ये एक शायरी हे, ये शायरी बाप बेटा ऊपर हे। बाप बेटा गरीब रहिथे अपन जमाना म, बेटा भी फीलिंग बताथे, बेटा बड़े हो गए हे कि दिल म प्यार अउ होठ म मुस्कान ले हे, रायपुर गेन कमाए कई अरमान ले हे कि बेहद ही हसीन सफर रहिस, किराया के जिंदगी म किराया के घर रहिस, अतना दुख टेंशन रहिस शायद ओकर जिंदगी म कि हमन ले लुका के रोवय, हमन ओकर पेट म अउ चटाई म सोवय। हमला पढ़े बर गांव से दूरी करे गिस, पढ़े लिखे नइ रहेन, एकर सेती मजदूरी करे ल पड़िस। खुद के कोई सपना नहीं, ओकर कोई अपना नहीं, वो अपन आज म हमर कल ल खोजय, पैसा बचाए बर पानी के नल खोजय। एक दिन बड़े आदमी म हमर नाम आही, ये दौर म मोर लइका मोर काम आही। अच्छा परवरिश दिस, बुरा आदत से बचाइस। हमर बाबूजी हमला जिए के तरीका सिखाइस, वो तरीका के सहारे हमन बड़े होएन। हालात ले लड़के अपन पैर म खड़े होएन। एक बाप के भी उम्मीद टूटथे, जब ओकर लइका ओकर हाल नहीं पूछे, तबियत ठीक है या नहीं, अतना भी हाल नहीं पूछे। खैर, जे तोला पाल पोस के बड़े करिस, वो खुद ला भी पाले ला जानथे। बड़ तजुर्बादार खिलाड़ी है, हर मुश्किल ला टाले ला जानथे। ओला तोर टुकड़ा म पले के कोई जरूरत नहीं, वो तो तोर निभा के फरज देखथे। वो तोला पालिस हे 100 कमा के, अउ ते लाख कमा के बाद भी कर्ज देखथस। बेटा आखिर कहिथे का चीज ला, जमाना ला या बताए ला? खैर, अभी मैं हंव जिंदा, अपन कुछ फर्ज निभाए ला।